देखा संगवारी हो, आज पानी गिरत हवय, त ये दे मोर भाई ह चाय बनाए के तैयारी करत हे। एला चाय में डाल दे रे। त का करबो, हमर घर अदरक खतम हो गे हे। हाँ। अब यही में बनाबो। त अदरक नहीं हे त एला डालबे त अच्छा लगही। आही फ्लेवर, स्वाद आही, कम से कम काम चलाओ, जुगाड़ कथे एला, जुगाड़। चाय पत्ती नहीं हे त, आई अदरक नहीं हे त, अदरक नहीं हे त नींबू वाला, मतलब ये काय, मौसमी वाला। फ्लेवर आही, फ्लेवर। नहीं वाह। हाँ, देखा संगवारी हो, मोर भाई बनाथे चाय। लाल चाय वो। लाल चाय बनावत हवय। देख, देख, कैसे उबलत हे मोर चाय। टेस्टी लगत कि नहीं? कैसे, कभी वैसना चाय पियो हो संगवारी हो? देखा, मोर भाई बनाथे स्पेशल टी। क्या वाला? नींबू के पत्ता वाला। तो पी के देखा। हाँ। सब झन, ठीक है, है ना? चाय पत्ती डाल दिए। अउ का डाले? चाय पत्ती, नींबू पत्ती। नींबू पत्ती और? अउ का, इलायची उची भी डाले हैं एक ठो। हाँ। हाँ, अब टेस्ट करके बताही। ये दे मोर अम्मा बैठे हवय, अउ ये दे हमर दाई आहे हवय, तेना बैठे हे, मैं सब चाय पिए बर बैठे हैं, अउ टेस्ट करके बताबे, हाँ दाई। हाँ। देखा संगवारी हो, उबलत हे चाय ह। वैसे थोड़ी माई, फरथे फूलथे दाई, फरथे फूलथे। चक चक के तोड़ दी तो सुखा। कैसा लगत हे पिया चाय? कैसा लगत, कैसा लगत हे? कैसना लगत हे? ठीक है, कहिथे बाबू। बने लगत हे। लौंग, लौंग के खुशबू आत हे। हाँ। दोनों अथू भर ना, 12 महीना हमन दूध के चाय पीथन। कैसे लगत रे बनाए तेन? अच्छा लगत हे? बिंदास। हाँ, अपन चाय बड़ाई मारा, देख संगवारी हो। बिंदास।